जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मुइज़। أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. الله نور السماوات والأرض. مثل نوره كمشكاة فيها مصباح. المصباح في زجاجة. الزجاجة كأنها كوكب دري يوقد من شجرة مباركة زيتونة لا شرقية ولا غربية يكاد زيتها يضيء ولو لم تمسسه نار. نور على نور يهدي الله لنوره من يشاء ويضرب الله الأمثال للناس والله بكل شيء عليم. صدق الله العظيم. दिवई राज्य के इज्जतरी रईस जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मुइज़। रईतुंगे मजलिहुगे इज्जतरी रईस दौलतुगे वजीरुं हाजिर वे वडेगिन तिब्बेवी एम्मे हाँ इज्जतरीन मिरशुगे लोबुएति रईतुं दुराई गातुं मिरस्मियातु बल्लवमुंगेंदवा एम्मे हाँ अहुन्नाई ओहुतुं अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातु। आदे मिरस्मियातकी दिवहि राज्यगे इज्जतरी रईस जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मुइज़ हद्दुमच्च कुरव्वा फुरमाण दतुरुफुळुगे तेरें हद्दुमती मामेंदुगे रईतुन्ना बद्दल कुरेबुम बाव्वा हास रस्मियातु। आदे कीरिति कुर्आनुगे बरकातुं मि रस्मियातु फट्टा दिनी मामेंदु स्कूलुगे ग्रेड 9 गे दरिवरु आयशत आया मुहम्मद मि रस्मियातु तारफ कुरुमा शुक्र देन्नेवु मि नंबर कुरियम मिगेंदनी अळुगंडु कौंसिल एग्जीक्यूटिव हबीबा अली शक्केन्ने मियदकी मामेंदुव वरवेस उफावेरि दुवहे मि वगुतुकोळकी वरवेस हास वगुतुकोळे राज्यगे इज्जतरी रईस जमहूरिया मिरश बडाಗೆं मिरशुगे लोबुएति रईतुन्ना बद्दल कुरेबुमकी मिरशुगे रईतुन्ना लिबिಗೆಂದ वरबोडु उफलकाय शरफे एकमट्टक दिवहि राज्यगे इज्जतरी रईस जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मुइज़ मामेंदुगे लोबुएति रईतुन्नाई कौंसिल्गे नमग नुहनु लोयब्बायकु मरहबाय शुकुरु दन्नव शुकुरिया लोबुएति रईस अदि हम मि फुर्सतुगा मि रस्मियातुगा बायवेरि वडायगन्नव इज्जतरी वजीरुन्नाई दौलतुगे इज्जतरिन्न मरहबाय शुकुरु दन्नव आदे दें कुरियद्दानी दिवहि सरकार मामेंदुगा कुरियगेंदियुम निम्मा फावा
එකේකි මෂරූතහුගේ එබ්බසුන්තහුගා සොයකුරුන් එමෙ ෆුරතා මියොති මාමෙන්දුගා හොටෙල් ස්කූලකා රිසෝට් එක ගායම් කුරුම්ගේ මෂරූගේ එබ්බසුම්ගා සොයකුරුන් මේ එබ්බසුම්ගා සොයකුරබුමන් අලගන්ඩ ස්ටේජ් අම් මිදන්නවාලනි දිවෙහි රාජ්‍යයේ කෞමි යුනිවර්සිටිගේ වයිස් චාන්සලර් ඩොක්ටර් රහීමා අබ්දුල් රහීම් අදි Maldives Airports Company Limited ගේ මැනේජින් ඩිරෙක්ටර් ඉබ්‍රාහිම් ශරීෆ් මුහම්මදා ಮಾಫ್ ಕುರವ್ವ ಹುಳಿಮೆಂದೂಗ ಹೋಟೆಲ್ ಸ್ಕೂಲಕ ರಿಸೋರ್ಟ್ ಎಗ್ ಗಾಯಂ ಕುರು ಶುಕ್ರಿಯಾ ಆದೆ ದೆನ್ ಕುರಿಯಂ ಮಿಯೊತಿ ಮಾಮೆಂದು ಬಂದರು ತರಕ್ಕಿ ಕುರುಮುಗೆ ಮಶ್ರೂಗೆ ಎಬ್ಬಸುಮುಗ ಸೊಯಕುರುಂ ಮಿ ಎಬ್ಬಸುಮುಗ ಸೊಯಕುರುಬುಮಂ ಅಳುಗಡು ಮಿ ದನ್ನವಾಲನಿ ಮಿನಿಸ್ಟರ್ ಆಫ್ ಕನ್ಸ್ಟ್ರಕ್ಷನ್ ಹೌಸಿಂಗ್ ಅಂಡ್ ಇನ್ಫ್ರಾಸ್ಟ್ರಕ್ಚರ್ ಡಾಕ್ಟರ್ ಅಬ್ದುಲ್ಲಾ ಮುತ್ತಲಿಬ್ ಅದಿ ಮಾಲ್ಡೀವ್ಸ್ ಟ್ರಾನ್ಸ್ಪೋರ್ಟ್ ಅಂಡ್ ಕಾಂಟ್ರಾಕ್ಟಿಂಗ್ ಕಂಪನಿ ಲಿಮಿಟೆಡ್ಗೆ ಮ್ಯಾನೇಜಿಂಗ್ ಡೈರೆಕ್ಟರ್ ಡಿಸಿಪಿ ರಿಟೈರ್ಡ್ ಅಹ್ಮದ್ ಸೌದಿಯಾ ಆದೆ ದೆನ್ ಕುರಿಯದ್ದಾನಿ ಮಾಮೆಂದು ಬಿಂಗ್ ಹಿಕ್ಕುಮಾಯಿ ಗೊಂಡುದಂ ಹಿಮಾಯ ಕುರುಮ್ಗೆ ಮಸ್ರೂಗೆ ಎಬ್ಬಸುಮ್ಗ ಸೊಯಕುರುಂ ಮಿ ಎಬ್ಬಸುಮ್ಗ ವೆಸ್ ಸೊಯಕುರೆಬುಮಂ ಅಳುಗಂಡು ಮಿ ದನ್ನವಾಲನಿ ಮಿನಿಸ್ಟರ್ ಆಫ್ ಕನ್ಸ್ಟ್ರಕ್ಷನ್ ಹೌಸಿಂಗ್ ಅಂಡ್ ಇನ್ಫ್ರಾಸ್ಟ್ರಕ್ಚರ್ ಡಾಕ್ಟರ್ ಅಬ್ದುಲ್ಲಾ ಮುತ್ತಲಿಬ್ ಅದಿ ಮಾಲ್ಡೀವ್ಸ್ ಟ್ರಾನ್ಸ್ಪೋರ್ಟ್ ಅಂಡ್ ಕಾಂಟ್ರಾಕ್ಟಿಂಗ್ ಕಂಪನಿ ಲಿಮಿಟೆಡ್ಗೆ ಮ್ಯಾನೇಜಿಂಗ್ ಡೈರೆಕ್ಟರ್ ಡಿಸಿಪಿ ರಿಟೈರ್ಡ್ ಅಹ್ಮದ್ ಸೌದಿಯಾ ಮಾಫ್ ಕರು ಶುಕ್ರಿಯಾ ಆದೆ ದೆನ್ ಕುರಿಯದ್ದಾನಿ ಮಾಮೆಂದು ಮಗುಹೆದುಮ್ಗೆ ಮಶ್ರೂಗೆ ಎಬ್ಬಸುಮ್ಗ ಸೊಯಕುರುಂ ಮಿ ಎಬ್ಬಸುಮ್ಗ ವೆಸ್ ಸೊಯಕುರೆಬುಮಂ ಅಳುಗಡು ಮಿ ದನ್ನವಾಲನಿ ಮಿನಿಸ್ಟರ್ ಆಫ್ ಕನ್ಸ್ಟ್ರಕ್ಷನ್ ಹೌಸಿಂಗ್ ಅಂಡ್ ಇನ್ಫ್ರಾಸ್ಟ್ರಕ್ಚರ್ ಡಾಕ್ಟರ್ ಅಬ್ದುಲ್ಲಾ ಮುತ್ತಲಿಬ್ ಅದಿ ರೋಡ್ ಡೆವಲಪ್ಮೆಂಟ್ ಕೋಆಪರೇಷನ್ ಲಿಮಿಟೆಡ್ಗೆ ಮ್ಯಾನೇಜಿಂಗ್ ಡೈರೆಕ್ಟರ್ ಇಬ್ರಾಹಿಂ ನಜೀಮಾ ಶುಕ್ರಿಯಾ ಆದೆ ದೆನ್ ಕುರಿಯಂ ಮಿಯೊತಿ ಮಿ ರಸ್ಮಿಯಾತುಗೆ ಎಮ್ಮೆ ಉಫಾವೆರಿ ನಂಬರ್ ಆದೆ ದಿವೆಹಿ ರಾಜ್ಯಗೆ ಇಜ್ಜೆತ್ತೆರಿ ರೈಸು ಜುಮ್ಹೂರಿಯಾ ಡಾಕ್ಟರ್ ಮುಹಮ್ಮದ್ ಮುಯಿಜು ಮಾಮೆಂದೂಗೆ ಲೋಬೆತಿ ರಯ್ಯಿತುನ್ನ ಮುಹಾತಬ್ ಕುರೆಬ್ಬು
बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन वस्सलातु वस्सलामु अला रसूलिल्लाहि व अला आलिहि व सहबिहि अजमाइन मामिंदोगे एम्मेहा लोबेति रईतुम मजलिहुगे इज्जत रईस आदिमी दायरागे इज्जत मजलिस मेंबर रशुगे काउंसिलगे रईसा मुस्ससातोगे वेरिंग वडागे तिब्बेइमे रशुगे खिदमत्तरी इस्रवेहिं आदि मितनुगा तिब्बे मेहा इज्जतरी मी जलसा अडोसवा बल्लवा हुरिहा लोबेतराईतुं अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू मिरशं मी हिंदुनु वगुतु आवुमेन्ना आदेवुनु वगुतु तिबे फुलुं क्यूवि हूड मरहबैटक मामिंदुगे हुरिहा लोबेतराईतुन्ना वरब्बोडं शुकुर दन्नवा मियदु इरादुकविया आवुमेम्मी फशा गन्ननी तिबे फुलुंगे तरग्गिया बेनुं जिहफवा वरगिना मसक्कतकगे फेशुं रियासी इंतिखाबुगा रईतुन्नवी मुहिम्मु वौदतकगे फुद्दुमुगे मसक्के मीन कोम्मे मशरूअ की वेसिरादुकविया सरुकारुं कमा हवालवी कोम्मे मुससैकुं वरं इस्कमेद्दीगें फुरिहम कोद्देन कंकम बिंग हिक्कुम बलाइरु 21 हेक्टेरुगे बिंग इतुरु कुरुमा मि हवाल कुरेवुनि हम यगीनुं वेस बिन फुरिफवा मिरशुगा दें इतुरा बिन लिबिगे नूनिया तरग्गी कंकमा मगु फहिवां ने हालतुगा मी वरम मुहिम मशरूबक वाण मीगे इतुरा वेस आवुडे मि सोय कुरे कोम्मे मशरूबकुं वेस एई बंदरु तरग्गी कुरुं कमुगवियस आदि मगु हेदुं कमुगवियस आदि बिंग हिकुमायकु गोंडुदं हिमाय कुरुमुग मशरू कमुगवियस एई हमे फदा मशरूता गोंडुदं हिमाय कुरुमुग मशरूआ बंदरुगे मशरू कुरिया दायरुगा मूदं एरे सरहद्दें हेदुं वेसेगा हिमेनि फवा गोता ए मशरूरे फवानी मीगे तुरद्दें आवुडु मिसोय कुरी हुलिमेंदुगा 5-star फेंवरुगे रिसोर्ट होटल स्कूल नोनिया टूरिज्म के दायराया मीहुं बिना कुरुमुगे तावलीमु दिनुमुगे तमरीनुदी उफेद्दुमुगे एम्मे मती फेंवरुगे तमरीनुदी बिफवा दिवेहिं उफेद्दु मट्टक होटल स्कूल कायम बिफवा गोता अउन रियासी इंतिखाबुगवी वौदु फुद्दुम मि हवाल कुरेवुणु मशरूअ कीवे सम मीरश आदि हम मि अतोಳ देहम हईगतुगा जुम्लको टूरिज्म सेक्टर मुड़ी राज्य फायदा वन मशरूअ मी मशरू MACL मी कुरिया गेंदंग मी हवाल कुरी एबे फुर्नकी मिहारोस मी सिनातुगा मसे कुरमुंदा कुंफुन्य मी मतोलुगा वर कामयाब रिसोर्ट मिहारोस MACL गे फरातुं एबे हिंगा आदिवासी तुरंग हम टूरिज्म के दायरा के सिनातुगा वर कामयाब मसक्के कुरव्वा एविमा मी रिसोर्ट इरादुकविया वेगेंदाणी हेदिगें दियुमु टूरिज्म कुरियरु मट्टक आदि वकिं खासको मीहुं बिना कुरुं एगे हिमेने गोता कुरियरु मट्टक आदि वेगेंदाणे वर बोडु कुरियरु मक वर मुहिम्मु मशरूअक आदे मी आउन रियास इंतिखाबुगा मी अतोलुगा वी वर मुहिम्मु वौदे मी मशरूअ सम आउन में देमे मी दन्नावली फदां एकमा मी हवालुवे कुंफुनिगे फरातुं वरंग इस्कमेद्दीगें कुरिया गेंदाण नेशनल यूनिवर्सिटी एबेनुवा सपोर्ट एबे फुलुंगे मी ट्रेनिंग रिक्वायरमेंट मीगे तेरें फुरिहम कुरुमट्टक गौमी गोतुं राज्यगे फतुररिकं कुरिरुमट्टक एम्मे मती फेंवरुगे खिदुबे देवे तवलीम तजरिबा हासिल फतिबे दिवेहिं उफेद्दुमुगा मी वरम मुहिम फियवळें एलिगें दिया ऑन द जॉब ट्रेनिंग एम्मे अंगळु फेंवरुगा 5-star फेंवरुगे खिदुमेद्दे रिसोर्ट एग्ग लिबिगें दियुमकी अवुंड हितुन राज्य के टूरिज्म दायराग फतुरकम दायराग मसेके कुरंबेनुवा हुरिया फरतक आदि मसके कुरमुंदा हुरिया फरतक फायदा वाणकमे मिरशुगे जुवानुन्न वकिं खासको वर बोडु फुर्सते लिबिगें दाकमे मी दायरागे जुवानुन्न वर बोडु फुर्सत कमी कम वाणे मी अतोलुगे जुवानुन्न एगे सबुं हम यगीनुं वेस्वर फसेह कमाकीगा मी फुर्सतुगे बेणुं हिफेण कम कव्वाण
එන්විම ඒ අවුණු මිදෙන්නේ ෆදන් අවුණු වර උම්මීදු කුරන් අද යගින් කුරන් ඒ තියලොබෙති රයිතුන් එකමට්ටකාවර බේනුම් වෙෆවා කමෙක්කම් මීගේ ඉතුරවෙස් අවුණු මෙම්මි ෆෙෂි මශ්රූතවගේ ඉතුරවෙස් ගින කන්තත්තකෙන් එබහුරි මීන් කොම්මකමක්කව සරුකාරුගේ තෙරෙන් මාමින්දුගේ රයිතුන් බේනුම් වාගොත කංකම් ෆහි කොද්දේ මසේ කුරමුන් දාන මිසාලක දන්නවඤ්ඤා තවලීමි දායිරා කුරේරුම මිස්කූල තරගි ගෙනෝම අවුණෙන් මසේ කුරන් බලායරුග මල්ටිපර්පස් හෝලේ ගායම් කුරුම කී අවුණ හිතෝ මිහාරෝ ස්කූල බේනු ජෙෆාවා එමෙ මුහිම්මෝ ඒ උම්රාණි මසකත වාන් අවුණ ඉරාදකවියා ස්කූල්ගේ හුරිහා ෆරාත් තකදි ජුම්ලකෝ රයිතුන දෙම් බේනුම් වා යගින් කමකි මියන් නහරන් අවුණ මෙ බජට් ෆාස් කුරා ඉරුග මිරෂුගේ මල්ටිපර්පස් හෝල් ගායම් කුරුම් හිමෙනි ෆොයික්කන් අදිරාදකවියා ವಿ ಎಮ್ಮೆ ಅವಸ್ಮಿನಗ ಮಿಯನ್ನಹರು ತೆರೆಗ ಈ ಮಶ್ರೂ ಅವಳ ಮೆನ್ ಕುರಿಯ ಗೆಂಗೊಸ್ತೇನಕ ಅವಳು ಯಗಿನ್ ಕುರ ಮಿಸ್ ಹೋಲ್ ಎಲಿಗೆನ್ ದಿಯೋಮನ್ ಕ್ಲಾಸ್ ರೂಮ್ ಜಾಗೆ ಆ ಮಿಸ್ ಸ್ಕೂಲಲ್ಲಿ ಬಿಗೆಂದ ತರಗಿ ವರ ಬುಡ್ತನ ಮತಿವೆಗೆನ್ ದಾಣ ಅದೇಗ ಇತುರವೆಸ್ ಬೈ ಕಂಕ ಹಮ ಮುಹಿಮ್ ಅವಹ ಕುರಂಜೆ ಕಂಕಂಗೆ ಬುಹುರಿ ಕರೆಂಟುಗೆ ಮಸಲೆಯ ಮಿಹೆನ್ ಹುರಿ ಕಂಕ ಪೆನಕ್ಯಾಗ ಫರಾತುಂ ಮಿ ಮಸಲೆ ಹಲ್ಲು ಕುರುಮುಗ ಮಿ ಕೇಬಲ್ ನೆಟ್ವರ್ಕ್ಗೆ ಮಿಯ ಬೋರ್ಡ್ ಮಸಲ ಹಲ್ಲು ಕುರುಮ ಮಿಹೆನ್ ಗುಳಿಫುರಿ ಕರೆಂಟ್ ಕಂಕಮ ಬೆಸ್ ದಾದಿ ಅವಹ ಮಿಯನ್ನ ಮಹುಗೆ ತೆರೆಗ ಮಿಯಹಾರು ತೆರೆಗ ಬಾಕಿ ಮೆ ಮುದ್ದತುಗ ಹಮ ಮಸ್ಕೆ ಫಶಾನ ಮಿಹೆನ್ ಗೊಸ್ ಕೊಮ್ಮೆ ಕಮಕ ಸಮಾಲ್ ಕಂದೀಗೆನ್ ಇರಾದುಕ ವಿಯ ದಿಬೆ ಫುಳುಂಗತಿ ಮುಹಿಮು ಕಂಕಮಂ ಅವಡ್ಮೆ ಅಡ್ರೆಸ್ ಕುರಾನ ನುಣಿ ಏಕಂಕಂ ಹಲ್ಲು ಕುರುಮಗ ಅವಡ್ಮೆ ಮಸಕೆ ಕುರಮುನ್ ದಾಣ ಹಮ ಯಾಕೀಗ ಇತುರಂ ಹುರಿ ಮಶ್ರೂತವು ತೆರೆಗ ಫುಲುಹುಂಗೆ ಮರ್ಕಜೆನ್ ಎಳುಂವೆ ಸೆಬೈ ಅವಡ್ಮೆ ಮಸಕೆ ಕುರಣಿ ಹಮ ಕುರಿಯಮೆ ಹಫ್ತಾಂಗ್ ಹಾದೋಸ್ ತೆರೆಗ ವೆಸ್ ಬಯಕ ಎ ಮಸಕೆನ್ ಹವಾಲು ಕುರೆವೇತೋ ಹವಾಲು ಕುರೆವಿ ಹಮ ಮಿ ಆಹಾರು ತೆರೆಗೆ ಮಸಕೆ ವೆಸ್ ಫೆಶೇತೋ ಎಹಂ ವಿಮ ಅವನು ದೆಮ್ಮೆ ವಿದಣ್ಣಾದೆ ಫದೆನ್ ದೆಮ್ಮೆ ಗಮಿತಾ ಸೋಯ್ ಕುರೆವನು ಕಂಕಮ ಮೇದ ಅಮಲಿ ಗೊತ್ತು ಫೆಶುನು ಕೌನ್ಸಿಲ್ ದಾರ ಫದ ಮಶ್ರೂತಕ ಅದಿ ಮಿದೆನ್ನವಿ ಮಿಯನ್ನ ಆಹಾರಂ ಮಿ ಬಜೆಟ್ ಕುರೆವನು ಕಂಕಮ ಮಿ ಹುರಿಹಾ ಕಮಕ ವೆಸ್ ಸರ್ಕಾರುಗೆ ತೆರೆನ್ ರೈತುನ ಬೇಣುವ ಹುರಿಹಾ ಕಮೆಗೆ ಫುರಿಹಮ ಎಬ್ಬಾರ್ದು ದಿಬಿಗೆನ್ ದಾಣ ಕುಣಿ ಮೆನೇಜ್ ಕುರುಮಟ್ಟಕಾವಸ್ ಮಿಹಾರೆ ವಣಿ ವೆಮ್ಕೋಯ ಏಮ ಸೆಂಟರ್ ಹೆದುಮ ವೆಸ್ ಹವಾಲ್ ಕುರೈಫ್ ಎಹಂ ವಿ ಮಿಕಾಲೆ ತ ಕಮೆ ಅದಿಹಮ ಕುರಿಯಂ ಇತ್ತಾಗಸ್ ಹುಣ್ಣನ್ ಕುಳಿಯರುಗ ದಾಯಿರಾಂ ವೆಸ್ ಅಗುಡುಮೆಂ ಇತುರು ಮಶ್ರೂತ ಕುರಿಯ ಗೆಂದಂ ಗಸ್ತುಕ ಫೋತಿ ಫುಟ್ಸಲ್ ದಂಡ ಎಳುಂ ಕಹಲ ಹ್ಯಾಂಡ್ ಬಾಲ್ ಕೋರ್ಟ್ ಹೆದುಂ ಫದ ಕಂಕಮ ಕಿಮಿಯನ್ ನಹರಂ ಅಗುಡುಮೆಂ ರಾವಾ ಕಂಕ ಎಮ ಜುಮ್ಲಕೊ ಮಾಮೆಂದುಗ ರೈತುನ್ನ ಅಮ ದನ್ನವಂ ಬೇಣುಂ ವಣಿ ಕೊಮ್ಮೆ ದಾಯಿರಾಕುಮ ಸ್ರಶ ತರಗಿ ಗೆನೆಸ್ತಿನುಮುಗ ಅವಡ್ಮೆನ್ ವರ ಮಸ್ಕೆ ಕೊದ್ದೇನಮೆ ರೈತುನವಿ ವೌದುತ ಫುದ್ದ ದಿನುಮ ಏಗ ಇತುರವೆಸ್ ಬೇಣುವ ಕಂಕಂ ಕೊದ್ದಿನುಮುಗ ಇರಾದುಕವಿಯ ಮಿ ಕಂಕಮುಗ ನತೀಜ ರೈತುನೆ ದೇ ಗೊತ್ತ ಫೆಣಿಗೆನ್ ದಾಣ ಆದ ಅವನು ಗದುವಾಯಕಿ ಮಿಹುರಿಹಾ ಕಮೆ ಕಾಮಯಾಬ್ ಕಮಾಯಕೀಗ ನಿಮಿಗೆನ್ ದಿಯುಂ ರಾಜ್ಯಗೆ ತರಗಿಯ ಉಫಾಫಾಗತಿ ಕಂ ಹೋದ ದಿನುಮುಗ ಅವಡ್ಮೆನ್ನ ಕಾಮಯಾಬಿ ವರ ಕುರೆವು آمين وما توفيقي إلا بالله عليه توكلت وإليه أنيب والسلام عليكم ورحمة الله وبركاته शुक्रिया इज्जत रईस जमहूरिया මිරස්මියාත නිමිගෙන්දානි කෞමි සලාමු හුරිහා බේෆුළුම් වෙස් කෞමි සලාමුගා බයවරි වඩාගෙන දෙවුන් එදෙන් බාජ්‍යවරි දුවහකන් එදෙමුන් වකිවලම් වස්සලාම අලයිකුම් වරහ්මතුල්ලාහි වබරකාතු Salam, Aumi Bahum
नसीबा